नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव और जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी के बारे में। जैसन कि आप सभी दर्शक लोग जानतानी कि निरहुआ जी काल आजमगढ़ वाला एमपी चुनाव जीत चुकल बाड़े और अब वो आजमगढ़ के सांसद बन चुकल बाड़े। त सबके बीच में ई चर्चा बहुत ही ज़्यादा रहे कि पूरा भोजपुरी इंडस्ट्री निरहुआ जी के प्रचार में आयल, लेकिन खेसारी जी नाले यहाँ तक कि एगो फेसबुक पर पोस्ट करके भी उनका के सपोर्ट ना कैले। लेकिन जब दिनेश लाल यादव निरहुआ जी जीत गए तब खेसारी लाल यादव जी कुछ कहले और का कहले वो आप लोगन के बता देतानी। खेसारी जी फेसबुक पर लिखले, ऐतिहासिक जीत के लिए बड़े भैया दिनेश लाल यादव निरहुआ जी को बहुत बहुत बधाई। ये जीत पूरा भोजपुरी समाज के जीत बा भैया, मन गदगद हो गए। लव यू, जय हो निरहुआ। आप लोग देख सकतानी सामने स्क्रीनशॉट ई फोटो शेयर कैले और साथ में ई पूरा मैसेज लिखले निरहुआ जी खातिर। त जे भी विरोधी लोग रहे उ सब के मुँह पर त तमाचा बाज चुकल बा। उनकर मानल रहे कि निरहुआ जी और खेसारी जी के बीच में सब कुछ सही ना बा। त आप लोगन खातिर ई जवाब खेसारी जी देले बाड़े। त अगर वीडियो पसंद आयल बा त लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दी। भोजपुरी सिनेमा के सारा अपडेट आप लोगन के मिलते रही, बस चैनल के साथ जुड़े रही। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।